राखी वाला, राखी ले लो, रक्षाबंधन आली राखी ले लो, राखी वाला, राखी ले लो, बहना ले लो राखी, बहना ले लो राखी। अरे चल, चल, आगे नै भाई, कोनी लेंदी हम। माँ जी, साबत दिन हो गया दोपहर में घूमता नै, कुछ तो करवा दो। भाई, मैं किसकी राखी ले लूं? ठीक है, छोरी मेरे सै कोन्या। अरे या बहू ल्या राखी नरभाग, इसका किमे आगा ना पाछा। भाई ना इसका, किसकी राखी लेवेगी या? जा, अगला घर देख ले। ठीक है माँ जी, चलूँ मैं। माँ, क्यों छो मारी है तू? मैं सुत्ता पड़ा था, तेरी आवाज सुनकर न मेरी और नींद खुल गई। के हो गया? भाई, होण नै तो हो लिया जो होणा था, तन्नै के बेरा कोनी। तेरे बाप नै नाटी थी मैं। क्यां की? अक या छोरी आपां नै कोनी लेणी, या छोरी सही कोनी थी। सही नै इसने के कर दिया माँ? सही नै सारा किमे कर दिया भाई इसका नै। तो भाई ना हाथ में किमे जुल्म होगी? जुल्म ए सै या, बार त्योहार इसके आंदे नै, कोथली सीधा इसके आंदे नै, जुल्म ए सै यो। तो के हो गया माँ, ना आंदे तो? तू के बिसर सै क्या एक है? बिसरे तो कोनी, फिर भी है ना, रीति रिवाज तो है ना, चलना चाहिए आदमी नै। या देख, नरेश की बहू कितना ल्यावै सै गेड़ा गेल्या, हैं? अरे एक या म्हारे आली देख ले, आड़े तो मैं सिमा के परा के भेजू हूँ, कदे एक कत्तर भी कोनी ल्यान्दी आपके घर तै या। फिर माँ, बिसर तो तू भी कोन्या अर या भी कोन्या। मैं के कमी छोड़ू हूँ घर में? सब किमे ल्याण लाग रहा जी। सब किमे तो ल्यावै सै, मेरा बेटा नौकरी लाग रहा है, दुनिया की बहू बेटी गाड़ी ल्यावै सै, घर के गाड़ी देवै सै, तेरे ते के दे राख्या सै? माँ, गाड़ी खातर ब्याह कोनी करया था, मन्ने इसकी अच्छाई देखी थी, मेरे पसंद थी, मन्ने ब्याह कर लिया। दो दिन पाछे त्योहार है पूंछिया का, लोगां के बहू जांगी सारी पूंछी बांधण, अर या आड़े बैठी रहेगी। काके ताऊ वाल्यां नै भी या न्यारी पाड़ राखी सै, किसके पूंछी बांधेगी, किसी पूंछी बांधेगी या उनके? माँ, आराम तै बोल ले, सुन लेगी तो उसका जी दुख पावैगा, उसके पहले ए भाई कोन्या। तेरे कोनी समझ में आवै भाई, इस तरह एक और ल्या। लियाऊंगा माँ, ठीक सै। इसका भी दिमाग में गोबर भरया है, कोनी समझ में आवै इस छोरा का भी। किसका फोन आ गया है? हेलो। बुआ, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? ठीक सां बुआ, थारी बताओ। ठीक सां बेटा हम तो। तेरी मम्मी पापा ठीक सैं? ठीक सै बुआ। बुआ, इब कद आंदी होगी पूंछिया पे? भाई, छोरे की ड्यूटी तो लाग रही बाहर, अर इसनै बहू नै एकली नै छोड़ के किस तरह आऊं मैं? बुआ, भाभी जांदी कोनी आपके घर नै उड़ै? जावेगी देखां, भेजूंगी इब कत इसनै भी, इसनै भेज के फेर आऊंगी देखां। बुआ, आणा इब कत ना, मेरा बाबू नाराज हो रहा तेरे तै, पिछली बार भी ना आई तू। भाई, नाराज तो होवेगा, 2-3 साल हो गए गई मन्नै, नाराज तो होणा ही है। पर इब का आऊंगी देखां बहू नै भेज के ना। ठीक सै बुआ। हाँ, ठीक सै बेटा। ठीक सै, फोन भी आ गया अर मेरा भी जी कर रहा था, कई दिन हो गए थे गई। ए कविता, ए इस बेड नै छोड़ के बाहर भी आ जाया कर, सुन भी लिया कर। हाँ माँ। मैं तो, मेरा भतीजा का फोन आया था। अच्छा माँ। हाँ, अर मन्नै तो जाणा पड़ेगा, कई दिन हो गए मन्नै भी जाई। फिर माँ, चले जाओ। चले, तन्नै क्यूकर छोड़ के जाऊँ एकली नै? फिर माँ, मैं तो घरां रह लूंगी। घरां क्यूकर रह लेगी? तू भी जाया थारे घरां, लोग दिखावा चली जाया करै ना। पीसा धेली सै तो मैं दे दूंगी, मेरे धोरै तै ले जा। आंदी हाणी सूट साट ले आइए। लोगां कै न्यू तो हो जाएगी भाई, पूंछी बांधण गई थी अर आपके घर तै यही ले आई है सामान या। माँ, आप किसी बात करो हो? जाया पाछा घरक्यां का जी फूकणा है। कोई नहीं, ले फिर भी जाऊंगी। जा। ठीक सै तो माँ, मैं जा आऊँ। किमे पीसा धेली लिए सै? सै माँ मेरे पे इतने तो। अच्छा, जा तो, दाऊ जाइए रे। मेरे तो गोड्यां में न्यारा दर्द हो रहा सै, चाल्या जावै ना। राकेश नै कह दूंगी, बेटा, तेरे बाबू नै आड़े बैठा ले, मैं तो आड़े बांध दूंगी राखी। या भेजणी थी मन्नै तो, या दी भेज। नहीं है, देर होगी। या छोरी क्यां तै रोवै है? इस तै पूछूं के ना पूछूं, कदे मेरे गल में आफत घल जा, मैं पूछ ए लेऊं सूं। बुरा ना मानो तो एक बात पूछूं जी? बोलो जी। कोई दिक्कत है? ना जी। कोई परेशानी हो? ना जी। फिर रो क्यां तै आप? आपने के बताऊं मैं, मेरा भाई कोनी और मेरी सासू ने मैं जबरदस्ती म्हारे घरां भेज दी। अच्छा, या बात है। और चाचे ताऊ के इसे हैं कि कोई बोल के भी राजी कोनी। बेबे, तू ऐतराज ना माने तो एक बात कह दूं? तू भी बोल भाई, के बोलना चाहे? आज तक मैं तन्ने अपनी धर्म की बाहण मानू हूँ। अच्छा भाई। हाँ। हे भगवान, मेरी सुन ली। आज ती मेरा भी हाथ सूना था बेबे, ले तू मेरे पोंच ही बांध दे। ना भाई, उरे कोनी बांधूं। घरां चाल, मेरी सासू के आगे बांधूंगी, उसने भी तो बेरा पाटै कि आज मैं बिन भाई की भाण कोनी, मेरे भी भाई सै। चल ठीक है बेबे। चल भाई। भाई, यो है मेरा घर, या मेरी सासू आ जाए। माँ, माँ, खड़ी हो, देख कौन आया है। राम राम मौसी। यो कौन आ गया भाई, मौसी आला? कौन सै यो? मैं इसका धर्म का भाई सूं। जाणू मैं इसे इसे धर्म भाई। थारे तो घणी दुनियादारी देख राखी मन्नै। मौसी, उसा गुसा ना जाणिए मन्नै, खानदानी घर का बाळक सूं। देख राखे तेरे बरगे खानदानी। अर चल तू। मौसी, धर्म की भाण बणाई सै ना या, तो सारे फर्ज निभाऊंगा मैं। मैं किस तरह मान लूं तू इसका भाई सै? बेबे, मौसी नू कोनी मानना, तू मेरे पोंच ही बांध, जब मौसी का विश्वास होगा। ठीक है भाई। बेबे, तन्ने या मेरे राखी बांधी ना, मैं इसके सारे फर्ज निभाऊंगा और तेरे है ना हर एक दुख सुख में साथ दूंगा। भाई, इस राखी का मान राखिए, तन्ने बेरा है, मन्ने लोगां के इतने ताने सुने हैं। बेबे, तू लोगां की चिंता ना करे, मैं उन्हें अपना आप देख लूंगा। अर मौसी, तू भी नू ना सोचिए कि या बिन भाई की भाण सै। बेबे, मैं और तो किमे कोनी ल्याया, मेरे पे ये पीसे है। अर भाई, मन्ने रुपया की जरूरत कोनी, मन्ने भाई की जरूरत थी, वो मन्ने मिल गया। देखांगे भाई, धर्म का भाई कितना फर्ज निभावा है। मौसी, टाइम आण दे, सारा फर्ज निभाऊंगा मैं। देखांगे भाई। कोई ना भाई, तू बैठ के भी चाय पानी पी ले, तेरा जीजा भी आ गया। माँ, कौन है यो? इसका धर्म भाई सै भाई। धर्म भाई? हाँ, आज मैं घर ने गई थी और अड्डा पे मिला यो मन्ने। अच्छा। ये तो बढ़िया हो गया माँ, इसका भाई कोनी था, इन्हें भाई मिल गया। और तू भी सारी हाण इसके गैल्यां पड़ी रहा करती, भाई कोन्या, भाई कोन्या, ये भगवान ने सुन ली इसकी। चलो भाई, अच्छी बात सै। ठीक सै बेटा। ठीक। हाँ। आ जाओ, भीतर बैठांगे, चाय पानी पीवांगे। राम राम दोस्तों। राम राम। आपने वीडियो तो देखी होगी और इसके बारे में बताना कि आपको ये वीडियो कैसी लगी। और हमारा बताने का यो ही तात्पर्य है कि जो मेरी सास ने मेरे साथ किया है ना, तो सारी माता बहनाओं से हाथ जोड़ कर गुजारिश है कि कोई भी अपनी बहू बेटी के साथ ऐसा कोई ना करियो। देखो, भाई होना तो एक कुदरत के हाथ में है, है वो भी खुश और ना है, उसने खुश रखने की कोशिश रखो। और बाकी तो वीडियो तो जैसी लगे आप कमेंट कर सकते हो, और वीडियो अच्छी लगे तो उसे लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना मत भूलना। राम राम जी।